तो संगवारी हो, आज तीजा स्पेशल में माँ के तीजा जाए के बाद आज किचन में बुआ के ड्यूटी लगे हे। तो देखो, तीजा में बुआ हा तीजा स्पेशल में का बनाथे, का बनाथस बुआ? मैं हा सूजी के हलवा बनावत हूँ। तो देखो संगवारी हो, हलवा बनात हे बुआ हा। सूजी के हलवा बनही और ये हा उड़द दाल के बड़ा बनही। बड़ा बने के तैयारी में हे। रोटी बने बर अउ बहुत कुछ रोटी वोटी बनही संगवारी हो, लेकिन अभी फिलहाल मैं हा आप मन ला हलवा दिखात हूँ। अभी जस्ट स्टार्ट करिस हे बनाए के। अउ ये पूड़ी बने बर आटा लग गे हे। अब ये देखो, बड़ा अउ पूड़ी, एकर पूड़ी बनही अउ एकर हलवा बनही। देखो, हलवा स्पेशल, मीठा मीठा हलवा। तो हमर यहाँ दादी हा संगवारी हो, देखो, तीजा स्पेशल में बनात हे पूड़ी अउ बड़ा। ये देखो, बुआ हा ओती गैस में बनात हे, अब दादी हा एती बनात हे चूल्हा में। हर त्योहार में बहुत ही ज्यादा काम बढ़ जाथे संगवारी हो। वैसे सेम तीजा में भी होथे, पूरा रोटी पीठा बनाना रहिथे, पूरा कामे वाला त्योहार हरे। सब त्योहार मन ह बहुत ही ज्यादा काम बढ़ जाए रहिथे। अउ हमन ह लगे हुए हन, मैं ह, बुआ, सब ही रोटी पीठा बनाए में लगे हुए हन। जय जोहार संगवारी हो, के सीजी व्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ आप मन का स्वास्थ्य मस्त होही अउ अपन लाइफ में फुल एंजॉय करत हो। तो संगवारी हो, हमन ह जात हन आज बासी खाए बर। तीजा स्पेशल में हमन ह घरों घर घूम घूम के आज बासी खात हन संगवारी हो। रास्ता में हन, बुआ मन भी साथ में पीछे। तो हमन ह अपन दादी घर जात हन बासी खाए बर। अउ रास्ता में हन, निकल गए हन अभी। अउ मोर आँख इतना ज़्यादा चिकचिकात हे, ढंग से दिखत तक नहीं, काबर के दोपहर के टाइम में बहुत ज़्यादा धूप हे, अउ बहुत ज़्यादा धूप हे संगवारी हो। अउ मोर तबीयत भी थोड़ा से ठीक नहीं हवय, एकदम सर्दी खांसी से बहुत ज़्यादा परेशान हूँ मैं अभी। थोड़ा से वायरल टाइप के तबीयत खराब चलत हे, तो बहुत ही ज़्यादा मोर तबीयत खराब हे, फिर भी मैं बासी खाए बर जात हूँ। देखो, तो आप मन ला भी झारा झारा नेवता है संगवारी हो बासी खाए में, आप मन भी जरूर आहू बासी खाए बर। तो चलो व्लॉग में बने रहो, व्लॉग की शुरुआत करता हूँ मैं यहाँ। ए मोर दादी हरे संगवारी हो, अउ ए हा ओकर बड़े बहन, अउ ओ हरे सबसे छोटे दादी। तीनों झन बहन हरे, अउ तीनों मोर दादी, अउ ये भी मोर दादी हरे। सब तिजहारिन मन देखो बासी खाए बर आहे बुआ घर। सुनो ना, लेकिन नाम बस बासी हरे, लेकिन सब स्टैंडर्ड खाथे। नाम के बासी है, नाम के। तो संगवारी हो, देखो मोर दादी के तीजा के लुगरा, ये देखो। ए, वो इतना उठ के बाद जब साड़ी दिखात हे, तो पूरा फैला के थोड़ा से पहिन वहिन के भी दिखा देते। ये देखो संगवारी हो, दादी मन के तीजा के लुगरा, अपन अपन लुगरा ला पकड़ के बैठ गए हवय। ये देखो, अब ए वाला लुगरा है, ए दादी के हरे। ले डांस करो ना वो, नाच के दिखा ना, कतना खुश हो, तीजा के लुगरा मिलिस ता। बिन बाजा, बिन बाजा के नाचो, चलो। चलो। त नाचो न वो, एकदम सावधान हो गया। नहीं हो यार, मोला बढ़ा दिया। ना। खाए हन, कतरा खाए हन, सूजी खाए हन। त कतना खुश हो बताओ आप, कतना खुश हो बताओ। ते का करी नाचन तीन झन। वो तो गाना बजत नाच रहे। वो तो गाना बजत हे। पैसा दे के गाना। हाँ, उनका देख ला। अब ये आना हो गई पहले, पैसा दो, आना हो। ये देखो संगवारी, खत्म। जय जोहार। अब हमन ह तालाब आ गे हन संगवारी हो। भैया के शादी वाला जो मउर रहिस हे, ओला विसर्जन करे बर तालाब आ गे हन। बोले जाथे कि जो शादी वाला मउर रहिथे, ओला तीजा के टाइम ही ओकर बहन मन ह विसर्जन करथे करके, तो वही विसर्जन करे बर हमन आ गे हन तालाब में। तो हमन आथन संगवारी हो, हमर दादी घर आथन। तुमन ह बासी वासी खाना छोड़ के कैसे एकदम बैठे हो, गपशप में लगे हुए हैं। नहीं, वो नहीं आता, ते चल दे। बासी तो हो गए, तुम लोग शाम को खाते हो, बासी तो शाम को। और रात भर बनाते और दिन भर खाते हैं, तब तीजा के तिहार ह कितना मस्त लगथे संगवारी हो। सब बुआ मन ह सब एक ही जगह सकलाए रहिथन अउ घर घर जाके खाना वाना खाना अउ रोटी पीठा बनाना अउ हर चीज ह बहुत अच्छा लगथे। अउ ये 4 दिन के तीजा ह फट से बीत जाथे संगवारी हो, पता ही नहीं चला एक बूंद भी। तो संगवारी हो, हमन ह साड़ी खरीदे बर आ गे हन। अउ देखो इधर ए साइड दिखात हे साड़ी। अउ दादी मन भी देखत यहाँ पर साड़ी। कैसना कैसना लूहू, तैसना देखाइल की। ये जो बाहर में लगे थे, और ये दूसरा हरे ना? लाऊं? ये देखो संगवारी हो, एला पसंद करत हन हमन ह, अउ एला मैं ह ले जात हूँ। ए मोर से निकले नहीं, ऊपर में एकदम हो चढ़ गए हे। देखो कितना प्यारा लगत हे, बहुत प्यारा लगत हे, लेकिन निकलत नहीं है। तो इतना सारा साड़ी निकल गए संगवारी हो, लेकिन कोई पसंद ही नहीं आत। ये देखो, ये दे, अवे, एला दादी बस ला पसंद आइसे, बाकी कोई पसंद नहीं आत। बाकी सब हमन ला पसंद आथे अउ कोई पसंद नहीं आते मन ला। ए संगवारी हो, सपना ह पहन के दिखा साड़ी। एक पूरा पहन के दिखानी है कंप्लीट अच्छा से। पूरा मत पहिन है, ऐसे दिखानो, अगर ब्लाउज अब मस्त हेवी है, वहाँ दे। बढ़िया देखी मार। नो, सूती नो है। ए दे, एमा अउ एक ठो कलर है संगवारी हो, देखो येलो कलर। कौन सा है? ये ऑर्गेन्जा साड़ी। ऑर्गेन्जा, हाँ। ये बहुत बढ़िया दिखत है, ऑर्गेन्जा साड़ी। नहीं, अभी तो इतना चला था। ये ले देखो, चलो। इही ताय दीदी, इही साड़ी ताय हो, ये दे। एकर बॉर्डर, इही साड़ी ताय। ये दे, ये वाला डिजाइन है। ये तो खुला है, ये दे भाई, वही है। हाँ, हाँ, ओकरे ये साड़ी है, कलर हरे, हाँ। ये। आज सब घर घूम घूम के बासी खाहन संगवारी हो, अउ तीजा के लुगरा लेबर बुआ मन के लिए हमन ह आगे हन शॉप। तो वही साड़ी वाड़ी देखत हन, अउ साड़ी देखत देखत हमन ला हो गे हवा शाम। मोर तीजा के लुगरा। तो संगवारी हो, सपना कुछ बोलना चाहत हे, दे आ सपना। का बोलना है, बोल। आज नहीं बोलो, कहाँ संगवारी हो। एक आध दिन बाद बोलूँ किथे ना। एकदम संगवारी हो, हमन हाँ शॉपिंग करके जात हन घर, साड़ी शॉपिंग हो गया आज के। अउ रास्ता में है ना, अभी रास्ता में बहुत ज़्यादा अचानक से बारिश हो गई। गणेश भगवान के दर्शन करत करत जात हन हमन घर, पीछे सब महफिल मन हे। कुछ बोलना है मोर चैनल में? सपना, सपना मोर चैनल पर कुछ बोलना है? फली लगा है, सेब लगा है, हैं? तो दादी मोर चैनल में कुछ बोलना चाहत हो? कहा था वो ठेला में सेब अउ मूंगफली लगा है, तो खुदे बेचैया खा। का हो गए?